एक मेहमान हमर बीच में हे, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध लोक गायक, आवाज के जादूगर, मानस गायक भाई हिरेश सिन्हा जी हा। दुनिया के देवता न्योता पुनौता, सबला सिखाथे ये हा मनौता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, एदे जारा जारा जोहार। आज हमर रंधनी खोली में छत्तीसगढ़ी लोक कला ला विश्व पटल पर स्थापित करने वाला, छत्तीसगढ़ के मान ला, हम छत्तीसगढ़िया के मान ला बढ़ाने वाला पद्म विभूषण श्रीमती तीजन बाई जी हा हमर रंधनी खोली में आए हे अउ संग में पद्मश्री अनुज शर्मा जी हा, जे हा छत्तीसगढ़ी सिनेमा के ऐसे नाम हे कि जब जब छत्तीसगढ़ी सिनेमा के जिक्र होही त अनुज शर्मा जी के नाम सबले पहिली ले जाही। त आप मन बतावा कि आज आप मन का हमन ला बना के बताहू, खवाहू? मैं हा ठेठरी। आप मन ठेठरी बनाहू? हाँ। त संगवारी हो, तीजन जी हा कहत हे कि वो हा ठेठरी बनाही। का बात हे, आनंद हे। अउ अनुज जी? अब ऐसे हे कि अगर ठेठरी बने त ओकर साथ अगर खुरमी नहीं जुड़े त वो अधूरा लगथे। ये बात, ये होइस छत्तीसगढ़िया वाला बात। खुरमी बना दे। ये हाँ, का बात हे। मतलब आज ठेठरी अउ खुरमी बनही। त आवा, देरी नहीं करन, जब ठेठरी खुरमी के बात हे त आवा, सीधा रंधनी खोली में चलथन। आवा। त हमन देखथन, काखर ठेठरी बढ़िया बनथे, के काखर खुरमी बढ़िया बनथे। ले दीदी, तैं बनाए हस। अउ ये मैं बनाए हंव। हम बढ़िया। मोर दिल ला कुछु भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछु भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करों, मैं का करों, तोर बिन नींद नहीं आवे, साजन मैं का करों।